अस्सलाम वालेकुम नाज़रीन राजधानी टाइम प्रोग्राम सां गॾु मां आहियां गौहर गांगरो। नाज़रीन, पंजाब में जेके ज़िमनी चूंडूं थी रहियूं आहिनि उन में कांटेदार मुक़ाबले जो इम्कानु आहे, जॾहिं त तहरीक इंसाफ़ जो चेयरमैन इमरान ख़ान साहब इल्ज़ाम हयो आहे त पंजाब जे ज़िमनी चूंडुनि में नवाज़ लीग हुकूमत धांधली करे रही आहे ऐं हुनजो चवणु हो त इन्हनि सभिनी धांधलियुनि जे जेके हरबनि खे असां मोह ॾींदासूं ऐं हुन ऐलान कयो आहे त हर पोलिंग स्टेशन ते टाइगर फोर्स तैनात कई वेंदी त जीअं हुन जे धांधलियुनि खे रोके सघिजे। जॾहिं त मुस्लिम लीग नवाज़ धांधलियुनि वारे इल्ज़ाम खे रद्द कयो आहे। संदन चवणु आहे त इमरान ख़ान हिन वक़्तु गैर मक़बूल आहे ऐं ज़िमनी चूंडनि में हुनजे खटण जो इम्कानु न आहे, जंहिं सबबु उन्हनि ते धांधलियुनि जो इल्ज़ाम लॻायो पियो वञे। हाणे ॾिसिजे त ज़िमनी चूंडूं जेके 17 जुलाई ते थियणियूं आहिनि त इन जे नतीजे में कामयाबी ऐं सोभ कंहिंखे हासिलु थी सघे थी। जेकॾहिं मुस्लिम लीग नवाज़ 10 सीटूं खणी वञे थी त उन्हनि जी जेका वॾ वज़ारत आहे उन्हनि खे बरक़रार रखी सघनि था। जेकॾहिं उन्हनि खे शिकस्त अचे थी ऐं PTI कामयाबु थी थी त उनखां पोइ नून लीग पंजाब में वॾ वज़ारत बरक़रार न रखी सघंदी ऐं PTI जे खटण खां पोइ चयो इहो पियो वञे त पोइ PTI हुकूमत अर्ली इलेक्शन जो मुतालबो करे सघे थी। इन मिड़नी मामलनि ते अॼु असां गुफ़्तगू कंदासूं। हिन वक़्तु असांखे जॉइन कयो आहे सेनेटर निहाल हाशमी साहब, जंहिंजो तालुक़ पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़ सां आहे। अस्सलाम वालेकुम सेनेटर साहब। वालेकुम सलाम जी। सेनेटर साहब, ये बताएं कि पंजाब में ज़िमनी इलेक्शन हो रहे हैं। खान साहब मुसलसल अपने जलसों में और अपने बयानात में ये कह रहे हैं कि वहाँ पे धांधली होगी और ये भी दावा कर रहे हैं कि हम वो जो 22 सीटें हैं वो सारी की सारी पाकिस्तान तहरीक इंसाफ जीतेगी। तो ये इमरान खान साहब को किसका खौफ है और उसके मुकम्मल स्वीप करने का जो दावा है उसको आप कैसे देखते हैं? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इमरान खान साहब बुनियादी तौर पे खौफजदा आदमी है, इनसिक्योर आदमी है, इसलिए वो हर चीज में उनको कोई ना कोई साजिश या कोई ना कोई गलती नजर आती है। उनको पता है कि 2018 में उनको किस तरह से जिताया गया था, उनको पता है इस बात का, किस तरह से RTS बंद कर दिया गया था, किस तरह से रिजल्ट्स को चेंज किया गया था। रिकॉर्ड इस बात का बताता है कि जो PMLN के कैंडिडेट हारे थे उनके हारने की वोटों की तादाद जो कैंसिल वोट हुए उससे ज्यादा थी। तो ये सारा कुछ खान साहब को मालूम है। तो जो जैसा करता है उसको लगता है कि दूसरा भी ऐसे ही करता है, इसलिए खान साहब बहुत ज्यादा खौफजदा है। और खान साहब इसलिए भी खौफजदा है कि खान साहब को मालूम है कि उन्होंने गुज़श्ता 3.5 सालों में पाकिस्तान के अवाम के लिए कुछ भी नहीं किया, सिर्फ लोगों को उन्होंने वादे दिए। और उनको ये भी पता है कि लोग पूछेंगे कि उन्होंने 3.5 सालों में जितना कर्ज लिया वो कर्ज कहाँ खर्च किया। तो ये उनके खौफजदा। अदरवाइज PMLN जो है अवाम की हुकूमत, अवाम की जो वोट है उसको हमेशा इज्जत देती है और जो अवाम का जो भी फैसला होगा वो हमें काबिल कबूल होगा। और यही खान साहब को भी होना चाहिए कि अवाम के फैसले को वो काबिल कबूल समझें। हाशमी साहब, ये बताएं, एक जानिब तो खान साहब कह रहे हैं कि हम कौमी असम्बली में नहीं बैठेंगे, उन्होंने इस्तीफ़ा में भी दे दी और नई इलेक्शन का मुतालबा कर रहे हैं। उनका ये कहना है कि नई इलेक्शन के अलावा मसाइल का कोई हल नहीं है। तो दूसरी तरफ वो पंजाब में ज़िमनी इंतखाबात पे बहुत ज़ोर दे रहे हैं। तो ये मयार खान साहब का कैसे है? यही खान साहब की जो तबीयत है, उनका मिजाज है, उनकी पॉलिसी है, उसमें ही आपको डबल स्टैंडर्ड नजर आएगा कि एक तरफ वो पाकिस्तान के सबसे बड़े असेंबली को खातिर में नहीं लाते, जिस असेंबली ने उन्हें वजीर आजम बनाया था और जिस असेंबली के मेंबरान ने फिर उन्हें हटा दिया था। दूसरे तरफ ये सूबाई असेंबली के इलेक्शन लड़ना चाहते हैं। तो वो उनका जो जहनी तवाज़ुन है वो थोड़ा सा मेरे ख्याल से उनको डॉक्टर से रुजू करना चाहिए कि जमहूरियत तो जमहूरियत होता है, इलेक्शन इलेक्शन है। अवाम सूबाई इलेक्शन हो या बल्दियाती इलेक्शन हो या कौमी इलेक्शन हो, आदमी को हिस्सा है। दूसरी बात, खान साहब बुरी तरह से डरते हैं। वो डरते इस बात से हैं कि उनको हारने की उनके अंदर वो मादा नहीं है कि वो हार को बर्दाश्त कर सके। तो ये उनका एक डबल स्टैंडर्ड है। हाशमी साहब, खान साहब का कहना है कि वो ज़िमनी इंतखाबात में वो पोलिंग स्टेशन पे टाइगर फोर्स तैनात करेंगे
آپ کیا سمجھتے ہیں کہ اس طرح کا کوئی نظیر پہلے ہے کہ اپنی جو فورس ہے وہ پولنگ اسٹیشنز پہ تعینات کی جائے؟ جی انہوں نے دسکا میں بھی ٹائیگر فورس تعینات کیا تھا، جس میں دنیا کی تاریخ کا سب سے بڑا دھندلا اور دھاندلی نظر آئی تھی، اور ایسا دھند چھا گیا تھا کہ پولنگ ووٹ اور ڈبے سے لے کر کے پولنگ آفیسر تک سب غائب ہو گئے تھے۔ تو یہ تو آپ سب کے نظروں کے سامنے، پھر وہ جب پکڑا گیا تو پکڑا گیا، پتہ چلا کہ کیسے یہ دھاندلی کی گئی اور کیسے خان صاحب جیتنے کی کوشش۔ خان صاحب ہر حال میں جیتنا چاہتے ہیں، وہ دھاندلی کر کے ہو، یہ غیر قانونی چیز ہے۔ آپ ٹائیگر فورس یا کوئی بھی فورس اپنی تعینات نہیں کر سکتے، یہ ذمہ داری ہے صوبائی اور ضلعی انتظامیہ کی، وہ جس کو چاہیں وہاں پہ تعینات کریں۔ ہاشمی صاحب، خان صاحب کا کہنا ہے کہ ہم ضمنی انتخابات اس وجہ سے جیتیں گے کہ نون لیگ حکومت نے اتنی مہنگائی کی ہوئی ہے، پیٹرولیم مصنوعات میں اضافہ ہے، لوگ اس حکومت سے تنگ ہیں، جو دعوے کیے گئے تھے وہ دعوے پورے نہیں ہو رہے ہیں، اس وجہ سے وہ جیتیں گے۔ آپ کیا سمجھتے ہیں کہ خان صاحب کی حکومت میں مہنگائی نہیں تھی جو اب وہ کانفیڈنٹ ہیں کہ اس بنیاد پہ موجودہ حکومت کو شکست ہوگی؟ دیکھیے، خان صاحب شاید تاریخ سے سبق نہیں لیتے۔ جب خان صاحب کو حکومت ملی تھی نون لیگ سے، تو اس وقت آٹا تھا 30 روپے کا، اور چینی تھا 50 روپے کا، اور پیٹرول تھا 100 روپے کا، اور ڈالر تھا 100 روپے کا۔ خان صاحب اس سب کو 200 300 پہ چھوڑ کے گئے۔ آپ نے دیکھا آٹا 90 کا ہو گیا، چینی 150 کا ہو گیا، پیٹرول 200 کا ہو گیا، اور اسی طرح سے ڈالر 200 کا ہو گیا۔ تو خان صاحب نے جو بویا ہے، آج قوم بدقسمتی سے اسے کاٹ رہی ہے۔ تو انشاءاللہ تعالیٰ نواز شریف کا یہ ٹریک ریکارڈ رہا، اور پی ایم ایل این کا، کہ بدترین حالات میں وہ آتی ہے اور بہترین حالات میں جاتی ہے۔ ہاشمی صاحب، یہ دھاندلی کا الزام جو پی ٹی آئی لگا رہی ہے، یہ تو وہی الیکشن کمیشن ہے جو چیف الیکشن کمشنر نے خان صاحب نے تعینات کیا تھا۔ اپنے تعینات شدہ چیف الیکشن کمشنر پہ اتنے شکوک و شبہات ظاہر کیے جا رہے ہیں، تو آپ کیا کہیں گے اس سلسلے میں؟ دیکھیے، خان صاحب ہمیشہ جو ہے میٹھا میٹھا ہاپ ہاپ اور کڑوا کڑوا تو تو، وہ سمجھتے ہیں کہ جو الیکشن کمشنر ہو، جو آئی جی ہو، جو چیف سیکرٹری، وہ اپنے آپ کو بادشاہ سمجھتے ہیں۔ وہ وزیر اعظم یا عوام کا خادم اور منتخب نمائندہ نہیں سمجھتے، وہ سمجھتے ہیں۔ آج بھی انہوں نے ایک بیان دیا ہے کہ چیف سیکرٹری اور آئی جی میں نے آپ کو لگایا، اور آپ امید رکھتا ہوں کہ آپ میرے کہنے پہ چلیں گے۔ ان کو کوئی بتائے کہ یہ آپ صرف کسی کو نامزد کرتے ہیں، وہ لوگ جو ذمہ داری ادا کرتے ہیں، آئی جی ہو یا چیف کمشنر ہو یا چیف الیکشن کمشنر ہو یا چیف سیکرٹری ہو، وہ سب آئین اور قانون کے مطابق اپنی کارروائی اور اپنے فرائض انجام دیتے ہیں، کسی فرد واحد کے احکام کے تحت نہیں۔ ہاشمی صاحب، ایک طرف تو خان صاحب میرٹ کی بات کرتے ہیں، اب جب ان افسران کی تعیناتی ہوئی پھر وہ ظاہر جتاتے بھی ہیں کیونکہ میں نے تعینات کیا ہے، اس وجہ سے مجھے ملوز خاطر رکھا جائے، تو خان صاحب کی پھر میرٹ پہ جو باتیں ہیں تو وہ پھر اس کو ہم کیا کریں؟ خان صاحب کوئی میرٹ نہیں ہے۔ خان صاحب کا میرٹ یہ ہے کہ ہارو یا جیتو، میں نہیں جیتنا ہے۔ خان صاحب کا میرٹ ہے، خان صاحب سے شروع ہوتا ہے، خان صاحب پہ ختم ہوتا ہے۔ خان صاحب کے پاس میرٹ کوئی نہیں ہے۔ خان صاحب کے پاس میرٹ یہ ہے کہ عمران خان سے شروع ہوگا، عمران خان پہ ختم ہوگا۔ پہلا نمبر بھی عمران خان، آخری نمبر بھی عمران خان، وزیر اعظم بھی عمران خان، چپراسی بھی عمران خان، صدر بھی عمران خان، پارٹی چیف بھی عمران خان، اس کے علاوہ کوئی اس کو نظر نہیں آتا ہے۔ ہاشمی صاحب، خان صاحب کو ذہن میں یہ ہے، پی ٹی آئی کے لوگ جب ہم سے ملتے ہیں بات کرتے ہیں کہ وہ ان کی جب رجیم چینج ہو گئی اس کے بعد اب وہ زیادہ مقبول ہو گئے ہیں۔ آپ کیا سمجھتے ہیں کہ مقبولیت کے جو پیمانے پی ٹی آئی کے پاس ہیں تو وہ اس پیمانے کے حساب سے ان کو کوئی الیکشن میں فائدہ ہوگا؟ مقبولیت تو پاکستان میں کئی ایسے چور بھی مقبول ہیں، کئی ایسے اور لوگوں میں مقبول تو یحییٰ خان بھی تھا۔ مقبولیت معیار نہیں ہوتا ہے، کردار معیار ہوتا ہے۔ دیکھیے، مقبولیت اور کردار کے وجہ سے آج بھی بھٹو صاحب لوگوں میں زندہ ہے، بے نظیر زندہ ہے، مگر اگر کردار نہیں تھا تو آج یحییٰ خان کو کوئی نہیں پوچھتا، آج ضیاء کو کوئی نہیں پوچھتا، آج ایوب کو کوئی نہیں جانتا، آج مشرف کے ساتھ کوئی نہیں ہے۔ مقبولیت اپنی جگہ، کردار اصل چیز ہوتا ہے۔
خان صاحب جو مہنگائی کی بات کرتے ہیں کہ موجودہ حکومت میں زیادہ مہنگائی ہوئی، یہ تو بات سچ ہے کہ ظاہر ہے جو دعویٰ کی گئی تھی جو کولیشن اس وقت گورنمنٹ ہے، لیکن آتے ہی اس طرح کے اسٹیپس عوام کو اعتماد میں لینے کے حوالے سے نہیں کیے گئے. بنیادی جو اسٹیپس تھے وہ ظاہر ہے غیر مقبول اسٹیپس ہے. آپ کیا سمجھتے ہیں کہ عوامی سطح پہ اس کا نقصان تو ہوگا؟ جی یہ بات ٹھیک ہے کہ مہنگائی بہت زیادہ بڑھ گئی ہے، مہنگائی کی یہ بات پہ کوئی دو رائے نہیں ہے. مگر دیکھیں، ہم اگر صرف یہ کرتے کہ ہم چپ کے بیٹھے رہتے اور ہم کہتے کہ مہنگائی بڑھ گئی ہم حکومت میں نہ آئے، ہم اپنی پارٹی کو اور اپنے امیج کو بچائیں، تو پھر ریاست کو کون بچاتا؟ کسی نہ کسی کو تو بچانا ہے. وہ کوئی آسمان سے تو نہیں اتر کے آتا ہے، وہ آپ اور ہم ہوتے ہیں جو اس ملک کے حکمراں بھی ہیں، عوام بھی ہے، اس ملک کے سارے کچھ ہم ہی لوگ ہیں، تو ہمیں ہی کرنا ہوتا ہے. تو ہم نے وہ اپنی پارٹی کا نقصان تو برداشت کر لیا، مگر ہم ریاست کا نقصان برداشت نہیں کر سکتے. ریاست ہے تو ہماری سیاست ہے، ریاست نہیں تو سیاست بھی نہیں ہے. ہاشمی صاحب، خان صاحب کی جو یہ پالیسی ہے تنقید کی، پہلے تو اپوزیشن پہ وہ ظاہر تنقید کرتے تھے، وہ کھلی چھٹی تھی، اور سیاست میں اس طرح ہوتا ہے اپوننٹ پہ تنقید کی جاتی ہے اور مخالفت بھی کی جاتی ہے. لیکن اداروں کے خلاف اس وقت جو بیانیہ ہے عمران خان صاحب کا، اب کیا سمجھتے ہیں سیاسی طور پہ ویسے بھی جو خان صاحب کا بیانیہ ہے وہ کتنا نقصان دہ ثابت ہو سکتا ہے؟ دیکھیے، خان صاحب نے تو ادارے چھوڑ دیں، پاکستان کے خلاف بیان دے دیا. خان صاحب نے کہا کہ پاکستان کے جو نیوک ہے، جوہری جو طاقت ہے وہ محفوظ نہیں ہے. خان صاحب نے تو پاکستان کے 3 ٹکڑے ہونے کی بھی بات کر دی. خان صاحب نے تو پاکستان کے باہر جا کر کے یہ دعویٰ کیا کہ پاکستان میں ان کے علاوہ سارے چور اور ڈاکو ہیں. خان صاحب نے پاکستان کے تباہی کے لیے کوئی کسر نہیں چھوڑی. ٹھیک ہے سینیٹر نیال ہاشمی صاحب، بہت شکریہ، آپ نے ہمیں ٹائم دیا. ناظرین ہتے وٹھوں تا مختصر بریک بعد حاضر تھینداس. ناظرین ویلکم بیک. ناظرین ہن وقت اسان کے جوائن کیو ہے لال مالی صاحب، جو قومی اسمبلی میں پاکستان تحریک انصاف جو ممبر ہے اور پاکستان تحریک انصاف جو اہم اگوان ہے. السلام علیکم لال صاحب. لال صاحب یہ بتاؤ تو ہن وقت جکا ضمنی چونڈ تھی رہی ہے پنجاب میں، خان صاحب جی یہ دعویٰ ہے سب جو سب سیٹوں اساں سوئپ کنداسوں، بے طرف خان صاحب داندلن جو ذکر کیو ہے، تا چھا تا سمجھو تو انن الزامن سمیت یہ سب سیٹوں سوئپ کرن پی ٹی آئی جے لائے پاسبل ہے؟ کو ॾिसो पाकिस्तान तहरीक इंसाफ जो हिकिड़ो स्टेटेड मौक़िफ़ आहे त मौजूदा हुकूमत जेका आहे उहा हिकिड़ी इम्पोर्टेड हुकूमत आहे ऐं हिकिड़ी बैन अल-अक़वामी साज़िश जे ज़रिए नतीजे में आई आहे. तव्हां ॾिठो उन खां पोइ पाकिस्तान तहरीक इंसाफ मुस्तक़िल तौर ते हिकिड़ी जदोजहद में रही आहे, अवाम सां राब्तो कयो आहे ऐं अवाम उन खे तमामु घणी वोट ॾिनी आहे. जॾहिं खां इन्हनि जेको बाई इलेक्शन्स अनाउंस थियूं आहिनि ऐं पाकिस्तान तहरीक इंसाफ जेको मुख़्तलिफ़ जलसा कया आहिनि, तव्हां ॾिठो आहे त बरसाति में बि ॻोड़े जहिड़ो पाणी बीठो त उते बि लखे माण्हुनि जेके आहिनि उहे उन जलसे में शामिलु थिया आहिनि ऐं हुननि पंहिंजो इमरान ख़ान ते एतमाद जो इज़हार कयो आहे. हाणे हिकिड़े तरफ़ अवाम जी इहा पोज़ीशन आहे ऐं जेको आहे पाकिस्तान तहरीक इंसाफ जो जेको नैरेटिव आहे उन खे पाकिस्तान जी अवाम क़बूल कयो आहे. त ॿिए तरफ़ इलेक्शन कमीशन जो जेको रवैयो आहे उहो अणधुरियो न आहे. उन ते इल्ज़ाम आहे त हुननि वोटर लिस्टुनि खे चेंज कयो आहे ऐं जेको आहे हुननि जो सॼो रवैयो जेको आहे उहो वन साइडेड आहे. ॿिए तरफ़ मुख़्तलिफ़ माण्हुनि खे हिकिड़ा अननोन कॉल्स वञनि पियो त पाकिस्तान तहरीक इंसाफ खे सपोर्ट न करियो ऐं हिकिड़ी मुश्किल सूरत हाल पैदा कई वञे पई त जीअं पाकिस्तान तहरीक इंसाफ जेको आहे इहो इलेक्शन खटी न सघे. पर इन्हनि सॼी जेको आहे सूरत हाल जे बावजूदि पाकिस्तान तहरीक इंसाफ पर उमेद आहे त कंहिं सूरत में उहे इलेक्शन खटंदा ऐं उन्हनि खे पूरी शिकस्त ॾींदी ऐं हीअ जेको इम्पोर्टेड हुकूमत आहे इन्हनि खे नाकामी नसीब थींदी. लाल साहब इहो ॿुधायो त जॾहिं तव्हां दांदलनि जो इल्ज़ाम लॻायो पिया त उन्हनि दांदलनि जी शकिल कहिड़ी आहे या उहे शाहिदियूं कहिड़ियूं आहिनि जेको तव्हां सम्झो था त हीअ हुकूमत चाहे पई ऐं दांदलियूं करे पई?
त तव्हां हींअर ॾिसो ताज़ी जेका सूबाई हुकूमत आहे सभ खां पहिरीं त हुननि हिकिड़ो ऐलान कयो त जेके बिजली में राइट ॾियण जो, हालांकि बिजली हिकिड़ी फीडरल सब्जेक्ट आहे, जेकॾहिं हिन जो इफेक्ट या हुनजो को फ़ाइदो ॾियणो आहे त पूरी पाकिस्तान जी आवाम खे ॾियणु घुरिजे, ऐं न सिर्फ़ु 100 यूनिट ताईं त असीं त चवंदा 1000 यूनिट ताईं ॾियणु घुरिजे, पर इहो ऐलान थियणु घुरिजे आहे 20 तारीख़ खां पोइ। पर इहो हिकिड़ो तरीक़ो हुयो जंहिंसां जेको आहे मौजूदा इहो इम्पोर्टेड हुकूमत आहे हुन कोशिशि कई त माण्हुनि खे जेको आहे इहो अहिड़े क़िस्म जो नारा ॾेई उनखे इलेक्शन रिग कजे, ऐं इलेक्शन जे दौरान अहिड़े क़िस्म जो ऐलान हो इलेक्शन रिग करण जे दायरे में अचे थो। ॿिए तरफ़ लार्ज स्केल जेका आहे इहे शिकायतूं अची रहियूं आहिनि त वोटर लिस्टनि में तमामु घणी तब्दीली थी आहे, ऐं उहे वोटर जेके आहिनि हिकु कॉन्स्टिट्यूंसी खां ॿी कॉन्स्टिट्यूंसी में शिफ्ट थी विया आहिनि। ॿी जेका ॻाल्हि आहे जेको ओवरऑल इलेक्शन कमीशन जो जेको रवैयो रहियो आहे, तव्हां ॾिठो त कुझु हफ़्तो ॾह ॾींहं पहिरीं हिकिड़ा हाईकोर्ट जा ऑर्डर्स आहिनि जेके हिकु कलाक अंदरि अंदरि एग्जीक्यूट था थी वञनि, त ॿिया ऑर्डर आहिनि उन्हनि खे हफ़्ता था लॻी वञनि। जेको तव्हां ॾिठो त जेको रिज़र्व सीटुनि जी रिस्टोरेशन जी जेका ॻाल्हि थी हुई, पंहिंजो हाईकोर्ट जो फ़ैसिलो ॾिनो उनखे हिकु हफ़्तो गुज़री वियो, ऐं हिकु हफ़्ते खां पोइ जेके आहिनि उहे सीटूं नोटिफाई थियूं आहिनि। त मुख़्तलिफ़ शयूं आहिनि जंहिंजे तहत इलेक्शन कमीशन जेका आहे उहो पंहिंजे पाण खे इंडिपेंडेंट जेको आहे ऐं आज़ादु ऐं फ्री एंड फेयर इलेक्शन कराइण जो तासुर ॾियण में नाकाम नज़र अचे थी। अॼु असांजी जेका सेंट्रल क़यादत आहे उन्हनि प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे, ऐं असीं सम्झूं था त जेकॾहिं हिननि इलेक्शन खे रिग कयो वियो ऐं इलेक्शन कमीशन खे इस्तेमालु कयो वियो, इलेक्शन कमीशन बि हुनजो आलाकार थियो, त ईंदड़ ॾींहनि में पाकिस्तान जो उनखे नाक़ाबिल तलाफ़ी नुक़सानु थींदो ऐं उनजा तमामु उघरा नतीजा निकिरंदा। लाल साहब इहो ॿुधायो त हुकूमत खे त फ़ाइदो इहो हूंदो आहे त मशीनरी हुकूमती मशीनरी उनजे अंडर हूंदी आहे, जॾहिं त हुकूमत में हूंदे जॾहिं ज़मीनी चूंड थींदी आहे त डिसएडवांटेजिस बि हूंदा आहिनि। त ज़ाहिर हुकूमत जॾहिं डिलीवर न करे सघंदी आहे त उनजो डिसएडवांटेज थींदो आहे। तव्हां छा था सम्झो त मौजूदा हुकूमत दावा कुझु करे आई, पर हीअ जेका महांगाई वारो तूफ़ान आहे उहो केतिरो असरअंदाज़ थींदो हिन ज़मीनी इलेक्शन ते? ॾिसो, न सिर्फ़ु महांगाई वारो तूफ़ान आहे, पर महांगाई सां गॾोगॾु हाणे पाकिस्तानी आवाम सम्झे थी त जेका ग़ुलामी हिन मुल्क खे जेका ॾिनी वई आहे, हिकु चेन्स में जिन चेन्स में हिनखे जकड़ियो वियो आहे उन ग़ुलामी मां आज़ादु थियणु घुरिजे। महांगाई जो जेका ॻाल्हि आहे तव्हांखे ख़बर आहे त पाकिस्तान तहरीक इंसाफ़ हुकूमत छॾी तॾहिं 12.7 जेको हुयो परसेंट हुयो पंहिंजो इन्फ्लेशन जो, जेको हींअर वधी 21.2% थी वियो आहे, ऐं इहो अञा जेको आहे इनखे वधणो आहे। त महांगाई बे इंतिहा आहे। लोड शेडिंग तव्हां ॾिसो, लोड शेडिंग जेका आहे उहो माण्हुनि जा लाह कढी छॾिया आहिनि। पर इहो तव्हांजो सभु रिगिंग वारो सवाल पुछियो त जेके ही इलाइक़ा आहिनि उन्हनि में लोड शेडिंग घटि में घटि कई थी वञे ताकी इहो तासिर ॾिनो वञे त मौजूदा हुकूमत तमामु सुठो परफॉर्म करे थी पई, त यकीनी तौर ते उनजो असरु ईंदो। लेकिन सभ खां वॾो असरु इनजो ईंदो त पाकिस्तानी अवाम हाणे फ़ैसिलो करे छॾियो आहे त कंहिं बि सूरत में उहो क़यादत हाणे हिन मुल्क में हुक्मरानी न करे, जंहिं ते चोरी जा इल्ज़ाम हुजनि, जीअं खान साहब चई चुको आहे, त अमेरिका हुजे या जेके डेवलप्ड वर्ल्ड हुजे उन्हनि में को ज़मानत ते आज़ादु हुजे, उनजो तसवुर नथो करे सघे त उहो मुल्क जी का अॻुवाणी कंदो या सरबराही कंदो। इहो सिर्फ़ु पाकिस्तान में थी रहियो आहे। त लिहाज़ा उन नैरेटिव खे माण्हुनि क़बूल कयो आहे, ऐं असांखे यकीन आहे त हिन जा जेके सीटूं आहिनि इन में पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जेको सरप्राइज़ ॾींदी मौजूदा हुकूमत खे। लाल साहब, नज़र इहो आहे त जेको रिजीम चेंज खां पोइ PTI गवर्नमेंट में हूंदे ज़ाहिर आहे महांगाई जो मसइलो कुझु शयूं हो, तनक़ीद बि गवर्नमेंट ते थींदी, पर रिजीम चेंज खां पोइ तासिर इहो आहे त PTI मक़बूल थी आहे वधीक। तव्हां छा था सम्झो त इन जी मक़बूलियत जो या जेको PTI जो हिन वक़्तु बयान इहो आहे उन बैदि हिन इलेक्शन ते कहिड़ो इम्पैक्ट थी सघे थो? यकीनी तौर ते जॾहिं बयानियूं या मक़बूलियत वधंदी आहे त हुन जा पॉज़िटिव असरात ईंदा आहिनि, ऐं सॼी क़ौम ॾिसे थी पई त हिकिड़े पासे इमरान खान आहे, ॿिए पासे ही 13 जेके पार्टियूं आहिनि उहे पाकिस्तान तहरीक इंसाफ़ सां जेको चूंड लड़ी रहियूं आहिनि। त पाकिस्तान पीपुल्स पार्टी त हथ ॿई मथे खणी छॾिया, ऐं टोटल जेका आहे उहो PMLN जे पोयां बीह रही आहे त कंहिं नमूने इमरान खान खे जेको आहे इहो इलेक्शन हाराइजे।
त उहे जरा ॾिनल आहिनि ऐं उन्हनि खे यकीन आहे त इमरान ख़ान ही चूंडूं जेके बाय इलेक्शन उन में कामयाबी माणी थो ऐं अॻिते सां कामयाबी थींदी, इन करे हू हिरासियल आहिनि, इन करे ई अहिड़ा इक़दाम करण ते हू सोचे रहिया आहिनि। तव्हां ॾिसो त हमज़ा शहबाज़ जे अचण खां पोइ जेको ब्यूरोक्रेसी आहे उनखे वॾी लेवल पैमाने ते जेको रिशफल कयो वियो आहे, पंहिंजे पसंदि जा जेके आहिनि उहे उम्मीदवार आंदा विया आहिनि। मरियम नवाज़ जेका आहे उहो कुझु ॾींहं पहिरीं इहे ॻाल्हियूं कंदी त लोटनि खे केम थियो त पार्टी खे क़बूल न कंदासीं, त हाणे उहो साॻी मरियम नवाज़ आहे। जेके ॿी लोटा थिया आहिनि पाकिस्तान तहरीक इंसाफ़ सां, उन्हनि लोटनि जे लाइ हू कैंपेन करे रही आहे ऐं हिनजी तयारी करे रही आहे। त यकीनन जेको हुननि जो PMLN जो पीपुल्स पार्टी जो जेको केडर आहे उहो पंहिंजी पार्टी मां मायूस आहे ऐं पॉपुलरिटी PTI जी वधी रही आहे, उनजो PTI खे फ़ाइदो थींदो। लाल साहब, ॿुधायो इहो पियो वञे त जेकॾहिं 50% सोभ नथी हासिल करे मुस्लिम लीग नवाज़, त पोइ उन्हनि जी गवर्नमेंट ठाहिण बि मुश्किल थी वेंदी। जेकॾहिं इन केस मुस्लिम लीग नवाज़ सीटूं हारे थी, जीअं PTI दावा बि करे थी, त पोइ जेको अर्ली इलेक्शन वारो जेको सुवालु आहे, तव्हां छा था सम्झो उनखे तक़वियत न मिलंदी? ॾिसो, यकीनी तौर ते जेकॾहिं पाकिस्तान तहरीक इंसाफ़ कामयाब थिए थी, इन्हनि जेके एडवर्स जेके एलिमेंट्स आहिनि उन्हनि जे बावजूद त शायदि जेको आहे मुंहिंजो ख़्यालु आहे त ही मौजूदा जेको हुकूमत आहे PDM जी तरफ़ टोलो ऐं जेको इम्पोर्टेड हुकूमत आहे उहो पाण जो मुनासिब न सम्झे हा वधीक रहण में ऐं हू इस्तीफ़ा ॾे ऐं असेंबली तोड़े घर वञे। छाकाणि जो जेकॾहिं पंजाब में बि हीअ हुकूमत जेका आहे मौजूदा हुकूमत पंहिंजी हुकूमत सूबाई हुकूमत क़ाइमु नथी रखी सघे त पोइ शहबाज़ शरीफ़ सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु इस्लामाबाद कैपिटल सिटी जो प्राइम मिनिस्टर रहिजी वेंदो। छाकाणि सिंध में KPK में पंजाब में ऐं बलूचिस्तान में पोइ नून लीग जी हुकूमत न हूंदी ऐं पोइ नून लीग खे बि इहो सूट नथो करे। बेसिकली पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़ खे त हींअर बि इहो सूट नथो करे, पर नून लीग में बि जेके ग्रुपिंग्स आहिनि, ॿ ग्रुप आहिनि, उहो हिकिड़ो ग्रुप हिनखे कंटिन्यू करण जे जेको आहे उन में सपोर्ट में आहे, तॾहिं ॿियो ग्रुप इलेक्शन चाहे थो। ठीकु आहे लाल माली साहब, वॾी महिरबानी, तव्हां असांखे टाइम ॾिनो। नाज़रीन, हिते वठूं था मुख़्तसिर ब्रेक बाद हाज़िर थींदासीं। नाज़रीन, वेलकम बैक। नाज़रीन, हिन वक़्तु असांखे जॉइन कयो कादिर ख़ान मंदोखेल, जेको क़ौमी असम्बली में जो मेंबर आहे ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी जो अहम अॻवान आहे। अस्सलाम वालेकुम कादिर साहब। वालेकुम। कादिर खान साहब, ये बताएं कि पंजाब में जो ज़मीनी इलेक्शन है, खान साहब इल्ज़ामात लगा रहे हैं कि धांधली की तैयारी शुरू हो गई है, दूसरी जानब उनकी यह भी दावा है कि वो स्वीप करेंगे। आप क्या कहेंगे कि PTI की इस वक्त पोजीशन क्या है? खान साहब की जो दावा है उसको आप किस नज़र से देखते हैं? देखिए, पहले तो ये खान नहीं है, कोई जाली खान को खान ना बोला करे, इमरान नियाज़ी बोला करे उसको। दूसरी बात ये कि सिंध में जहां पीपल्स पार्टी ने 2652 सीटें जीती, जहां PTI की सिर्फ 13 सीट है और उसमें पीपल्स पार्टी के 652 में 788 तो बिला मुकाबला आ गए थे, वहां भी उन्होंने धांधली का शोर मचाया। अब जिसकी कैंडिडेट ही ना हो तो धांधली शोर मचाए। इस तरह JDA ने भी शोर मचाया था। जमीयत दूसरे नंबर पे आई है, उसने भी सब टच नहीं किया, 96 सीटें है। तो पंजाब में अगर इमरान नियाज़ी को इतना यकीन है, वो जो बार बार ललकार है कि एम्पायर और इलेक्शन कमीशन सब मिल के भी मुझे नहीं हरा सकता है, तो फिर धांधली का क्यों शोर मचा रहा है? तो उसके पास पब्लिक है तो वो डाल देंगे। और वैसे उसने गुंडे तैयार किए हुए हर पोलिंग स्टेशन के लिए 10-10, और ये जो सुप्रीम कोर्ट ने फैसला किया ना 20 सीटों का, ये पाकिस्तान और हिंदुस्तान का जंग मुझे लग रहा है इस इलेक्शन का, क्योंकि दोनों पार्टी की जो है ना मुस्तकबिल दाव पे लगी है। मेरे हिसाब से सुप्रीम कोर्ट को इस तरह जो है ना वो पंचायत का फैसला नहीं करना चाहिए और स्मूथली इलेक्शन जो होना था हाई कोर्ट के फैसले के मुताबिक करना चाहिए। ये एक खूनी इलेक्शन होगा, अल्लाह ना करे, मेरे मुंह में खाक, मगर मुझे लग रहा है ये खूनी होगा क्योंकि दोनों पार्टी को मुस्तकबिल दाव पे लगा हुआ है। सर, आपने पॉइंट आउट भी किया कि वहाँ लोग तैनात किए जाएंगे। खान साहब ने बरमला इज़हार किया है कि वहाँ पे टाइगर फोर्स तैनात की जाएगी। अगर जब टाइगर फोर्स तैनात होगी तो पोलिंग स्टेशन का फिर माहौल क्या होगा वहाँ पे?
لیکن میں جب بھی تو کہہ رہا ہوں کہ خونی الیکشن ہوگا. ٹائیگر فورس تو ہم نے اسلام آباد میں دیکھ لی ہے, جہاں پختونخوا حکومت کا پورے عمران نیازی کے ساتھ سیکورٹی, پختونخوا کی پولیس, پختونخوا کی جو سیکورٹی جو فورسز تھے وہ تمام اس شخص کے ساتھ تھے. اور پھر آپ نے اسلام آباد میں دیکھا وہ کس طرح جو ہے نا ایک دم یو ٹرن مانگ کے بھاگ گئے. یہ لوگ نہیں ٹک سکتے. ویسے رانا ثناءاللہ کا آنکھ کھل گئی ان کے اوپر. تو یہ ٹائیگر بنا ہے یا شیر بنا ہے یا لومڑی بنا ہے, یہ گدڑوں کی طرح واپس بھاگیں گے. اس وجہ سے وہ ابھی سے شور منا رہے ہیں. ٹائیگر فورس تو پہلے بھی بنا تھا سیلاب کے لیے, ٹائیگر فورس تو پہلے بھی بنا تھا کرونا کے لیے. وہ ٹائیگر شاگر کدھر گئے؟ یہ ساری جو ہے نا وہ گدڑ ہے, یہ ساری بدتمیزوں کا ایک ٹولہ ہے. نہ تو پاکستان کی افواج کو چھوڑتے ہیں, نہ سپریم کورٹ ہائی کورٹ کو چھوڑتے ہیں. ان کو صرف اقتدار چاہیے اور کچھ نہیں ہے. تو میں سمجھ رہا ہوں کہ یہ ہوگا ضرور, یہ خونی الیکشن ہوگا, لیکن میں سمجھ رہا ہوں ان کی منہ کی کھانی پڑیں گی. یہ 20 میں سے جو ہے نا وہ ایک سیٹ بھی نہیں اٹھا سکیں گے. مندوخیل صاحب, عمران خان صاحب الیکشن کمیشن پہ انگلیاں اٹھائی ہیں, حالانکہ چیف الیکشن کمشنر ان کا مقرر کیا ہوا ہے, جبکہ پنجاب میں جو ان کی تعیناتیاں تھیں بیوروکریسی کے, اس حوالے سے بھی ان کا یہ کہنا ہے کہ ہم نے ان کو لگایا ہے اور الیکشن میں وہ ان کی ظاہر ہے وہ کہہ رہے ہیں کہ ان کی وہ نون لیگ کو فیور نہ کرے. اگر نون لیگ کی فیور نہ کریں تو ان کا اشارہ ہے کہ ان کو فیور کی جائے. تو آپ کیا سمجھتے ہیں کہ پھر جب میرٹ کی دعویٰ جو خان صاحب کی ہے وہ پھر کہاں اسٹینڈ کرتی ہے؟ میں دوبارہ عرض کروں کہ اس جعلی خان کا جس کا آپ حوالہ بھی دے رہے ہو, اور کل انہوں نے اپنے سپیچ میں کہا کہ آئی جی پنجاب اور چیف سیکرٹری پنجاب تمہیں میں نے لگایا, تم جو نا وہ نہیں کرنا. اب یہ اس پہ تو الیکشن کمیشن کو تو اس کے اوپر اعتراض اٹھانا چاہیے, اس کے اوپر ایکشن لینا چاہیے. ان کی لگائے ہوئے چیف سیکرٹری اور آئی جی کو تو فوری طور پہ تبادلہ کرنا چاہیے. یہ شخص جو فورسز ہے اس کو بھی للکارا ہے, یہ جو سرکاری ملازمین ہیں ان کو بھی للکارا ہے, اور یہ کچھ نہیں کر سکے گی. جس آدمی کا کوئی نہ رونے والا پیچھے کوئی نہ ہو وہ کچھ بھی نہیں کر سکیں گے. اسی طرح یہ ڈرامہ کرتا رہے گا اگلے الیکشن تک, اور اس طرح منہ کی کھانی پڑے گی. یہ دوبارہ اقتدار جو ہے نا جس طرح امپائر کی انگلی پکڑ گئی اور اقتدار میں آیا تھا, اس وقت میرے صدر آصف علی زرداری صاحب نے کہا کہ آر ٹی آئی سسٹم بٹھا کے ان کو لایا گیا. اسی آر ٹی آئی سسٹم کے انتظار میں رہتا تھا. اس وقت بھی ان کے اعداد و شمار کم نہیں تھے, ان کے 155 تھے, ہمارے 162 تھے. ہمیں 10 چاہیے تھے ممبران, ان کو چاہیے تھے 17. تو یہ 17 کس نے لا کے دی ہے؟ اس کو وہی مزہ ہے, اور اسی طرح جو ہے نا پاکستان کی فورسز کو وہ سیاست میں گھسیٹنے کے لیے اور اپنی سیاست کے لیے استعمال کرنے کے لیے اس کو للکار بھی رہے, دمکا بھی رہے, اور اگلے لمحے بھی جو ہے نا وہ اس کے گھٹنوں کو ہاتھ بھی لگاتا ہے, پاؤں بھی پڑتا ہے. تو یہ ان کی پرانی عادت ہے. تو آپ بے فکر ہو جو الیکشن سموتھلی ہوگا, طریقے سے ہوگا, اور ان کا کوئی بندہ نہیں آئے گا. پی ٹی آئی کا یہ دعویٰ ہے کہ موجودہ حکومت نے جو دعوے کیے تھے اس پہ وہ پورے نہیں اترے. مہنگائی ہے, مہنگائی کا طوفان ہے, تو ضمنی الیکشن میں تو وہ سویپ کریں گے, وہ ان کی دعویٰ ہے. کیا پی ٹی آئی حکومت میں مہنگائی نہیں تھی جو وہ ابھی کانفیڈنٹ ہے اس بات پہ؟ دیکھیں, وہ 2 مہینے کی جو انہوں نے خندقیں کھود رکھی تھی, جو انہوں نے بارندی سرنگیں کھود کے رکھی تھی, جہاں میرے چیئرمین بلاول بھٹو صاحب کا پاکستان کے دنیا کا تاریخی مارچ جب کراچی سے شروع ہوا, ابھی ہم حیدرآباد نہیں پہنچے تو وہ آئی ایم ایف کے ساتھ جو معاہدے تھے اس کی خلاف ورزی کر کے پیٹرول 10 روپے کم کر دیا. اسی وجہ سے آئی ایم ایف نے کڑی شرط رکھی, کیونکہ آئی ایم ایف نے اس وقت بھی معاہدہ جو ہے نا وہ ریاست پاکستان کے ساتھ کیا تھا. آج بھی وہ ریاست پاکستان کے ساتھ بات کر رہے ہیں. ان کو اس لیے غرض نہیں ہے کہ وزیر اعظم شہباز شریف ہو یا عمران نیازی ہو یا کوئی بھی ہو. تو یہ 2 مہینے کی حساب مانگ رہے ہیں, اپنے 3.5 سال کا حساب تو دے پہلے. اور ابھی جس طرح وہ نیب کی چیئرمین کو یہ بلیک میل کرا تھا, آپ 3 سال سے میری ساری ٹی وی چینل کی انٹرویو دیکھ لے. ایون کہ میں نے ابھی لاسٹ ٹائم جو قومی اسمبلی میں اسپیچ کیا تھا, میں نے اس وقت بھی کہا تھا کہ نیب کی چیئرمین جسٹس جاوید اقبال کا انہوں نے ایک جو ویڈیو جاری کیا تھا اپنی چینل کے ذریعے اور اس کے ذریعے بلیک میل کی, آج اس کی پول کھل گئی ہے. اور میں 3 سال سے ہر ٹی وی چینل پہ میرے اٹھا کے میں دعوے کے ساتھ کروں, میں اسی طرح للکارتا رہا. کسی میں ہمت نہیں تھی نیب کی چیئرمین کے خلاف بولنے کا, میں ہر فورم پہ بولتا رہا. آج وہ ثابت ہو گیا ہے کہ وہ شخص گو کے جرم اسی نے بھی کیا تھا, گو کے ہراسمنٹ اسی نے بھی کیا تھا, مگر حکومت نے اس کی ہراسمنٹ کو جو ہے نا وہ بلیک میل کر کے اور ان سے اپنی مرضی کے کام لیتے رہے. تو میں سمجھ رہا ہوں کہ آہستہ آہستہ کی کہانی کھل رہی ہے, ابھی دلی دور ہے.
سر یہ بتائیں کہ ایک جانب تو قومی اسمبلی میں پی ٹی آئی نے استعفائے دی ہوئی ہیں، وہ سمجھ رہے ہیں کہ یہ اسمبلی غیر عام ہے، دوسری مطلب پنجاب اسمبلی پہ ان کا ایمفسس ہے، تو یہ کیا آپ نہیں سمجھتے کہ یہ دورہ معیار نہیں ہے؟ نہیں، وہ جو امریکہ نے سازش کی بقول ان کی، وہ صرف وفاقی حکومت میں کی ہے، پنجاب اور پختونخوا کی اور بلوچستان کی حکومت میں نہیں کی ہے۔ یہ کس کو بیوقوف بنا رہے ہیں؟ جہاں ان کو اچھا لگتا ہے وہاں حصہ لے لیتے ہیں، جہاں حصہ نہیں، کراچی کے این اے 240 میں حصہ نہیں لیا، اب این اے 245 جو عامر لیاقت کی نشست خالی ہو گئی ہے اس پہ وہ حصہ لے رہا ہے۔ ان کو جو اچھا لگتا ہے وہاں یہ حصہ لیتے ہیں، جہاں ان کو ہار نظر آتا ہے وہاں یہ دھاندلی کو نظر وہ کرتے ہیں، وہاں یہ بائیکاٹ بھی کرتے ہیں۔ تو ان کی سیاست پاکستانی عوام، ان کی مکاری چکاری ساری جو ہے نا وہ پاکستانی عوام جان چکے ہیں، اور ابھی گوگا اور گوگی کی جو کھیل ہے کرپشن کا وہ مزید آنے لگے گا۔ تو آئندہ آنے والے دنوں میں مزید ان کا کھیل دیکھیں گے کرپشن کا، جس طرح یہ مسیح بن کے اور ریاست مدینہ کو بدنام کرنے کے لیے جو ڈرامہ مچا رہا تھا، جس کے اپنے بچے آج بھی یہودی کے گھر پہ پل رہے ہیں، اور وہ پاکستانی نوجوانوں کو جو ہے نا وہ اسلام کی تربیت دینے کی کوشش کر رہا ہے۔ مندوخیل صاحب، خان صاحب کا یہ دعویٰ ہے کہ وہ سویپ کریں گے پنجاب کی ضمنی انتخابات میں، وہ سمجھ رہے ہیں کہ وہ مقبول ہیں، ان کا جو بیانیہ ہے رجیم چینج کے بعد وہ مقبول ہو گئے۔ آپ کیا سمجھتے ہیں کہ یہ ان کے ذہن میں بیٹھا ہوا ایک اپنا خیال ہے، یا سمجھتے ہیں کہ وہ کوئی اپسیٹ بھی ہو سکتا ہے پنجاب میں؟ یہ جعلی خان اپنی ذہنی توازن کھو بیٹھا ہے۔ آپ کو یاد ہوگا اس نے کہا تھا کہ میں تو لندن میں بڑے عائشی کی زندگی گزارا تھا، میں تو پاکستانی عوام کی خدمت کے لیے آیا ہوں، اور پھر آپ نے دیکھا جس طرح اس کو آئین آرٹیکل 95 جہاں بی بی شہید کے خلاف یہ تحریک پیش ہوا تھا، ناکام ہوا، جہاں شوکت عزیز صاحب کے خلاف ہوا تھا، 2 بلوچستان کی حکومت اس آرٹیکل آئین کے آرٹیکل 95 کے ختم ہو چکی ہے۔ تو اس کو یہ سازش قرار دے کے جس طرح وہ ڈرامہ مچائے، تو میں سمجھ رہا ہوں ان کی قسمت میں یہی رونا دینا لکھا ہوا تھا، کیونکہ یہ کبھی زندگی میں اقتدار میں نہیں آ سکتے تھے اگر امپائر ان کا ساتھ نہیں دیتا تھا۔ اب امپائر نیوٹرل ہو گیا، تو جس کو یہ جانور کر گئے ہے، اور میرے منہ میں خاص جہاں یہ اپنی گندی زبان سے پاکستان کی 3 ٹکڑے کی سازش کی بات کر رہا ہے، ان کی اپنی پارٹی کی 75 ٹکڑے ہوں گے، جہاں سے یہ لوگ آئے تھے وہیں سے یہ لوگ سب چلے جائیں گے۔ یہ اسی طرح بیار و مزگار پڑا رہے گا، اور اسی طرح میڈیا کے سامنے بندگی کرتا رہے گا۔ ٹھیک ہے، قادر خان مندوخیل صاحب، بہت شکریہ، آپ نے ہمیں ٹائم دیا۔ ناظرین، ہی شو تاں ڈٹھو ایندڑ راجدھانی ٹائم میں کہ نئے موضوع سان گڈ حاضر تھینداسوں۔ پنجے میزبان گور گانگرو کے اجازت ڈیندا، اللہ حافظ۔